कृष्णैका रोहिणी द्वे सर्वासामग्रभन्नामा धीरग्नीलपेतना अभूतिका रामधन्या प्रतिप्रपदिष्यति प्रपदिष्यति सावन्तो नशिष्यति अपेतो अपदित्वरीन्द्रः पूषातदित्यतुः अपेतस्य विवाभ्यो नवपद्भ्याम् विजानतः ॐ ह्रीं ह्रीं नमः स्वाहा ॐ नमो नारायणाय स्वाहा ॐ ह्रीं उग्रं वीरं महाविक्रं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रतिघ्नं वीरं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं उग्रं वीरं महाविक्रं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रतिघ्नं वीरं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ह्रीं ॐ स्वाहा प्रत्यन्तरायुषे अपामरीका समिधात्यामश्चामश्चामदमण्डलमे पूर्णागर्वे परापदा सुपूर्णा पुनरापदा धर्मायज्ञामृत्यते शमोजन्नाभरा प्रत्येलया कशभिः सह सरस्वती त्वमस्मादौदाय स्पोषन्ति यक्षस्वा अग्नेर्मन्वे प्रथमस्य प्रजयतसाहुमाञ्चागन्यस्य बहुनाय मिन्दते विशो विनः प्रगिशिवाम् नमीमहे स्वम् सत्त्वम् हतः नमस्ते गारवत्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः हवनीयाय भावयित्यै नमो नमः आण्डकयोगात्याय गणब्रह्मस्वरूपिणे हरावर्गात्रेताय नमो नमः यज्ञेगाच्युतगोविन्दाधवन्दकेशवः कृष्णविष्णुर्येकेशवभ्यं विश्वात्मने नमः कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावः करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि यदक्षरवदक्षरमात्वाहीनं यद्भवेत् तत्सर्वं संयतां देव नारायण नमोस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम यत्करोमि यदश्नामि यच्छोमि यदामि यत्र पश्यामि भगवन् तत्करोमि तदर्पणम् ब्रह्मार्पणम् ब्रह्मागे ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्म कर्म समाधिना मन्त्रहेण क्रियाहेण भक्तिहेण विराजना यद्धतं मया देवा परिपूर्णं तदस्तु मे कायेन चित्तानि देशानि तव कर्मात्मकानि मयि यानि देशाः श्री कृष्ण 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 यज्ञेश्वराय नमः श्री योगलक्ष्मी नायिका समेत श्री भागवत ब्रह्मणे नमः सर्वं श्री योगलक्ष्मी नायिका समेत श्री भागवत सिंहा